कि कलयुग के मनखे मन कर न तो पूजा पाठ करे के, न भक्ति भाव करे के नहीं हे। कलयुग केवल नाम आधारा अउ सुमर सुमर नर उतरहि पारा। कलयुग में केवल एक नाम के आधार ला अपन नौका समझ के, डोंगा समझ के, विश्वास करके अगर राम के नाम ला जेन आदमी प्रेम से कही, वो भव ले पार हो जथे। कथे, कलयुग सब युग आन नहीं, जो नर कर विश्वास, गाई राम गुण गण विमल, भव तरे बिन प्रयास। हमन कथन कि भाई गे गा, कलयुग हर आगे गा, कलयुग ए गा, कलयुग नहीं हराय। हमर मन के विश्वास खतम हो जथे। एकर कारण कथन, लेकिन गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने लिखे कि कलयुग सब युग आन नहीं, अउ जो नर कर विश्वास, गाई राम गुण गण विमल, भव तरे बिन प्रयास।